नमस्कार बंधुगण, अलौकिक ओडियार आउ एक लमटांकुर अध्याय को आपणकर स्वागत। मु राकेश एवं आपण देखुछन्ति अलौकिक ओडिया। आजिर यही कहानी आरंभ करिया पूर्व आपण को विशेष अनुरोध, यदि ए जाए आपण आम चैनल को सब्सक्राइब करना तेबे एबे ही आम चैनल को सब्सक्राइब करी घंटी चिन्ह को ऑल कर दियंतु। सर्वप्रथम यही भली भूत गप और रहस्यमय वीडियो देखिया पई तो आउ डेरी न करी चलंतु आरंभ करिबा आजिर कहानी। तो आजिर यही कहानी आम सहित शेयर करछन्ति दिग्विजय परिडा। तो सर्वप्रथम दिग्विजय भाई को आम सहित यही कहानी शेयर करिया पई धन्यवाद। तांको कहिबा अनुसार यही कहानीटी हेउची रघुनाथ नामक जणे लोकर जी कि उत्तर प्रदेश गोरखपुर जिल्ला रे रुहे एवं से भोपाल राजभोग एयरपोर्ट रे ग्राउंड स्टाफ हिसाब से चाकरी करुला। स्वभाव हसमुख एवं तर्कर विश्वास करुवा रघुनाथ केबे स्वप्न सुद्धा भावी नथिला कि गोटे एमिति राति रे तार एही भली तर्करु विश्वास सबुदिन पई हटिजिवो। रघुनाथ को गोटे शीतुआ एवं भयंकर राति एमिति बदलाई देला कि एबे से एभली अलौकिक शक्ति उपरे विश्वास भी करे एवं तांकर अस्तित्व को भी माने। डिसेम्बर से शीतुआ राति रे रघुनाथ सबुदिन परी निज शिफ्ट सारी निज घर को फेरुला, किंतु एयरपोर्ट रु किछि दूरता गला परे तार बाइक खराब हो गला। तापरे रघुनाथ भाविला कि मु जाए गाड़ी को रखी दे गोटे सुरक्षित जगह रे घर को मु बस रे चली जीवी। सही अंधार फाड़ रात्रि रे रघुनाथ किछि दूर चली गोटे बस स्टॉप रे पहुंचिला, जोठारे जणे साधु बाबा पूर्वर बसीथिले। आउ सेठारे से साधु बाबा आउ रघुनाथ छड़ा आउ किए भी नथिला। निजर हसमुख स्वभाव होइथिबा जोगु रघुनाथ सेठारे थिबा से साधु बाबांक सह कथा हेबाकू लागिला एवं एमिति कथावार्ता हेउ हेउ कथावार्ता जाई भूत प्रेत मानक उपरे पड़िला। रघुनाथ एही विषय आरंभ हेबा आगरु निज दृष्टिकोण सेठारे बसिथवा साधु को बुझाइबाकू लागिला। आउ से साधुଙ୍କ सांगरे तर्क वितर्क करियाकू लागिला। साधु रघुनाथ को बारंबार एही कथा को स्पष्ट कर देबाकू चाहुतिले कि भूत प्रेत एही दुनिया रे अछंती बोली। आउ जदि किए केबे तांको भितरे पसी जाए तो तेबे सही व्यक्तिर जीवन विपदरे पड़ी जाए, किंतु रघुनाथ मानिला नहीं। आउ कथारे कथारे से किछि एमिति कहीदेला जहा साधु को खराब लागिला। आउ सेतेबेले साधु जनक सत्यता कहू कहू कहिले कि से जणे साधारण साधु नुहंती, बरंच जणे अघरी साधु अटंती बोली। आउ निज साधना बल से बहुत सिद्धि मानक हासिल कर सारिछंती। आउ से एहा मध्य कहिले कि से निज सिद्धि बल से आत्मा मानक सांगरे कथा होई परिबे। एहा सुनी रघुनाथ से साधुंकर मजाक उड़ाइबाकू लागिला। आउ तांकर सबु कथा को सीधा सीधा बेखातिर करदेला और तापरे से साधु जनक कहिले कि जदि से तांको सांगरे पाखरे थिबा श्मशान घाट को जिबे तो से तांकर दवा को प्रमाण करदेबे। रघुनाथ एहा को मजा भाबी से अघरी साधुंक सांगरे जीवा पई हाँ भरिदेला। से एहा जानि नथिला कि तार एही निर्णय तार जीवन को पूरापूरी हलै देवाकू जाउतला। आउ तार बाकीर जीवन भयंकर भावरे बीतिबाकू जाउतला। तापर से दुई जण श्मशान घाट को जीवाकू फैसला कले, जहा कि रघुनाथर घर ठारू किछि दूरतारे ही थिला। सेठारे पहुंची से अघरी साधु निज क्रिया को करबाकू आरंभ करदेले। से साधु जनक भूमि रे गोटे काठ खंड गाड़ी देले। आउ सेथिरे एक सूता बांधी देले एवं से सूतार अन्य भाग रघुनाथ को धराई ताकू दूर रे बसिया पई कहिले। से साधु जनक रघुनाथ को चेतावनी दे कहिले, एबे आगो को किछि भी होई जाऊ, किंतु ताकू से सूता को छाड़ीबार नहीं। एबे रघुनाथ टिके डरी जाइतिला, किंतु एबे भी ताकू टिके मनरे एहा लागुतिला कि एहा सबु मिछ एवं अंधविश्वास बोली। आउ से साधु जनक निजको प्रमाण करि परिबे नहीं। आउ से साधु जनक से
ସୂତା ତଳେ ଲାଇନ୍ କରି କିଛି ପତ୍ର ରଖି ତା ଉପରେ କିଛି ଚିନି ରଖିଦେଲେ। ଆଉ ତାପରେ କିଛି ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିବାକୁ ଲାଗିଲେ। ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିବା ସମୟରେ ସେ ଅଘରୀ ସାଧୁଙ୍କ କୀର୍ତ୍ତିକଳାପକୁ ଓ ସେ କରୁଥିବା ସେ ମୁଦ୍ରାଙ୍କୁ ଦେଖି ରଘୁନାଥ ଏବେ ଟିକେ ଡରିବାକୁ ଲାଗିଲା। କିନ୍ତୁ ସେ ନିଶ୍ଚିତ ହୋଇସାରିଥିଲା କି ଏବେ ଯାହା ବି ହେଉ ସେ ସେହି ସୂତାକୁ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ। କିଛି ସମୟ ପରେ ସାଧୁ ଜଣକ ରଘୁନାଥକୁ ନିଜ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ କହିଲେ। ଆଉ ତାପରେ ମନ୍ତ୍ର ପୁରା ହେବା ପରେ ଆଖି ଖୋଲିବାକୁ କହିଲେ। ଯେତେବେଳେ ରଘୁନାଥ ତାର ଆଖି ଖୋଲିଲା ତ ସେ ଯାହା ଦେଖିଲା ତାହା ଶରୀରର ସବୁ କୋଣ ଅନୁକୋଣରେ ଶିହରଣ ଖେଳାଇଦେବା ଦୃଶ୍ୟ ଥିଲା। ଡରିର ତଳେ ରଖା ହୋଇଥିବା ସବୁ ଖାଦ୍ୟ ସାମ୍ନାରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଆତ୍ମା ବସିଥିଲେ, ଯାହାଙ୍କର ଆର ପାର ଦେଖାଯାଉଥିଲା। ଏହା ଦେଖି ରଘୁନାଥର ଆଖି ବିସ୍ମୟଚକିତ ହୋଇପଡ଼ିଲା। ଯାହା ସେ ଦେଖୁଥିଲା ତାହା ଉପରେ ବିଶ୍ୱାସ କରିବା ତା ପାଇଁ ଅବିଶ୍ୱସନୀୟ ଥିଲା। ତ ସେତେବେଳେ ସାଧୁ କହିଲେ, ଏହା ସେହି ଲୋକମାନଙ୍କର ଆତ୍ମା ଯାହାଙ୍କୁ ଏହି ଶ୍ମଶାନରେ ଦାହନ କରାଯାଇଛି। ଆଉ ରଘୁନାଥକୁ ପୁଣି ଥରେ କଡ଼ା ଚେତାବନୀ ଦେଇ କହିଲେ କି ଯେ ଯାଏଁ ଏ ଆତ୍ମାମାନେ ତାଙ୍କର ଆଗରେ ରଖାଯାଇଥିବା ଖାଦ୍ୟ ଶେଷ ନ କରିନିଅନ୍ତି ସେ ଯାଏଁ ସେ ସୂତାକୁ ଛାଡ଼ିବାର ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏବେ ରଘୁନାଥ ଡରରେ ଥର ଥର କମ୍ପି ଯାଉଥିଲା। ଆଉ ଡରକୁ କାବୁ ନ କରିପାରିବା କାରଣରୁ ତା ହାତରୁ ସେ ସୂତା ପଡ଼ିଗଲା। ହାତରୁ ସୂତା ଖସିଯିବା ମାତ୍ରେ ହିଁ ରଘୁନାଥ ସେ ଶ୍ମଶାନ ଘାଟରୁ ବାହାରକୁ ବହୁତ ଜୋରରେ ଦୌଡ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ତାକୁ ଏବେ ସୁଦ୍ଧା ବିଶ୍ୱାସ ହେଉନଥିଲା କି ସେ ଏବେ ମୃତ ଲୋକଙ୍କୁ ନିଜ ସାମ୍ନାରେ ଦେଖିଛି ବୋଲି, ଯାହାଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ସେ କିଛି ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁକୁ ତ ସେ ତାର ଆଖିରେ ଦେଖି ସାରିଥିଲା। ଯେତେବେଳେ ସେ ତାର ଘର ପଟକୁ ଯାଉଥିଲା ତ ବାରମ୍ବାର ତାକୁ ଏମିତି ଲାଗୁଥିଲା କି ତାକୁ କେହି ଅନୁସରଣ କରୁଛି। କେତେବେଳେ ତାକୁ ଭିଡ଼ ଗହଳିର ଶବ୍ଦ ଶୁଣାଯାଉଥିଲା ତ କେତେବେଳେ ଏମିତି ଲାଗୁଥିଲା ଯେମିତି ତାକୁ କେହି ପଛରୁ ଡାକୁଛି। ଯେମିତି ସେମିତି ସେଦିନ ରାତିରେ ରଘୁନାଥ ନିଜ ଘରକୁ ପହଞ୍ଚିଲା। ଆଉ ଘରକୁ ପହଞ୍ଚିଲା ମାତ୍ରେ ହିଁ ଏହି ଘଟଣା ସେ ତାର ବାପା ମାଙ୍କୁ ଶୁଣାଇଲା। ସେ ବହୁତ ଡରି ଯାଇଥିଲା। ତାର ବାପା ମାଙ୍କୁ ବି ରଘୁନାଥର ଏହି ପରି ଅବସ୍ଥା ଦେଖି ସେମାନେ ତାର କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଲେ। ଆଉ ସେମାନେ ରଘୁନାଥକୁ ସବୁ ଠିକ୍ ହୋଇଯିବ କହି ତାକୁ ଆଶ୍ୱାସନା ଦେଇ ଶୋଇପଡ଼ିବାକୁ କହିଲେ। କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ସକାଳର ଦୃଶ୍ୟ ଆହୁରି ଭୟଙ୍କର ଥିଲା। ରଘୁନାଥ ରାତିରେ ତ ନିଜ ଘରେ ଶୋଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ତାର ବାପା ମାଙ୍କୁ ସେହି ଶ୍ମଶାନ ଘାଟରେ ଅଚେତ ଅବସ୍ଥାରେ ମିଳିଲା। ତା ହାତରେ ଏବେ ବି ସେ କାଠରେ ବନ୍ଧା ହୋଇଥିବା ସୂତା ତା ହାତରେ ଥିଲା। ଯେତେବେଳେ ତାକୁ ଉଠାଇ ପଚରା ଉଚାରା କରାଗଲା ତ ସମସ୍ତେ ଜାଣିବାକୁ ପାଇଲେ କି ରଘୁନାଥ ବହୁତ ଉଲ୍ଟା ସିଧା ପାଗଳ ପରି କଥା ହେଉଛି। ଆଉ ତାପରେ ହସ୍ପିଟାଲରେ ଯାଞ୍ଚ କଲା ପରେ ଜଣାପଡ଼ିଲା କି ରଘୁନାଥ ତାର ଦିମାଗୀ ସନ୍ତୁଳନ ହରାଇ ବସିଛି। ଆଜି ବି ତାର ବାପା ମା ସେ କଥାକୁ ମନେ ପକାଇଲେ ଶିହରି ଉଠନ୍ତି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଇଏ ତ ଥିଲା ଦିଗ୍ବିଜୟ ଭାଇଙ୍କ କାହାଣୀ। ତ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟରେ ଜଣାନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ ଏବଂ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଠାରେ କୌଣସି କାହାଣୀ ଅଛି ଆମକୁ ପଠାନ୍ତୁ। ତ ଆଜି ତ ସମୟ ହୋଇଯାଇଛି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଉ ଏକ ଲୋମଟାଙ୍କୁରା କାହାଣୀ ସହ। ସେ ଯାଇ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।